अस्य श्री सुब्रह्मण्यकवचस्तोत्रमहामन्त्रस्य ब्रह्मा ऋषिः अनुष्टुप्छन्दः श्रीसुब्रह्मण्यो देवता। ॐ नम इति बीजं भगवत इति शक्तिः सुब्रह्मण्यायेति कीलकम् श्रीसुब्रह्मण्यप्रसादसिद्ध्यर्थे जपे विनियोगः। ॐ सां अङ्गुष्ठाभ्यां नमः। ॐ सीं तर्जनीभ्यां नमः। ॐ सूं मध्यमाभ्यां नमः। ॐ सैं अनामिकाभ्यां नमः। ॐ सौं कनिष्ठिकाभ्यां नमः। ॐ सः करतलकरपृष्ठाभ्यां नमः। ॐ सां हृदयाय नमः। ॐ सीं शिरसे स्वाहा। ॐ सूं शिखायै वषट्। ॐ सैं कवचाय हुम्। ॐ सौं नेत्रत्रयाय वौषट्। ॐ सः अस्त्राय फट्। भूर्भुवः सुवरोमिति दिग्बन्धः। ध्यानम् सिन्दूरारुणमिन्दुकान्तिवदनं केयूरहारादिभिः दिव्यैराभरणैर्विभूषिततनुं स्वर्गादिसौख्यप्रदम् अम्भोजाभयशक्तिकुक्कुटधरं रक्ताङ्गरागोज्ज्वलं सुब्रह्मण्यमुपास्महे प्रणमतां सर्वार्थसिद्धिप्रदम्। ॐ लं पृथिव्यात्मने सुब्रह्मण्याय गन्धं समर्पयामि। ॐ हं आकाशात्मने सुब्रह्मण्याय पुष्पाणि समर्पयामि। ॐ यं वायुवात्मने सुब्रह्मण्याय धूपमाघ्रापयामि। ॐ रं अग्न्यात्मने सुब्रह्मण्याय दीपं दर्शयामि। ॐ वं अमृतात्मने सुब्रह्मण्याय अमृतं निवेदयामि। ॐ सं सर्वात्मने सुब्रह्मण्याय सर्वोपचारान् समर्पयामि। सुब्रह्मण्योऽग्रतः पातु, सेनानीः पातु पृष्ठतः, गुहो मां दक्षिणे पातु, वह्निजः पातु वामतः, शिरः पातु महासेनः, स्कन्दो रक्षेन्ललाटकम्, नेत्रे मे द्वादशाक्षश्च, श्रोत्रे रक्षतु विश्वभृत्, मुखं मे षण्मुखः पातु, नासिकां शङ्करात्मजः, ओष्ठौ वल्लीपतिः पातु, जिह्वां पातु षडाननः, देवसेनापतिर्दन्तान् चिबुकं बहुलोद्भवः, कण्ठं तारकजित्पातु, बाहू द्वादशबाहुकः, हस्तौ शक्तिधरः पातु, वक्षः पातु शरोद्भवः, हृदयं वह्निभूः पातु, कुक्षिं पात्वम्बिकासुतः, नाभिं शम्भुसुतः पातु, कटिं पातु हरात्मजः, ऊरू पातु गजारूढः, जानू मे जाह्नवीसुतः, जङ्घे विशाखो मे पातु, पादौ मे शिखिवाहनः, सर्वाण्यङ्गानि भूतेशः, सर्वधातुंश्च पावकिः, सन्ध्याकाले निशीथिन्यां दिवा प्रातर्जलेऽग्निषु, दुर्गमे च महारण्ये राजद्वारे महाभये, तुमुलेऽरण्यमध्ये च सर्वदुष्टमृगादिषु, चोरादिसाध्वसे भेद्ये ज्वरादिव्याधिपीडने, दुष्टग्रहादिभीतौ च दुर्निमित्तादिभीषणे, अस्त्रशस्त्रनिपाते च पातु मां क्रौञ्चरन्ध्रकृत्, यः सुब्रह्मण्यकवचम् इष्टसिद्धिप्रदं पठेत्
तस्य तापत्रयं नास्ति सत्यं सत्यं वदाम्यहम् धर्मार्थी लभते धर्मम् अर्थार्थी चार्थमाप्नुयात् कामार्थी लभते कामम् मोक्षार्थी मोक्षमाप्नुयात् यत्र यत्र जपेद्भक्त्या तत्र सन्निहितो गुहः पूजा प्रतिष्ठा काले च जपकाले पठेदिदम् तेषामेव फलावाप्तिः महापातकनाशनम् यः पठेत् शृणुयाद्भक्त्या नित्यं देवस्य सन्निधौ सर्वान् कामानिह प्राप्य सोऽन्ते स्कन्दपुरं व्रजेत् ॐ सां अङ्गुष्ठाभ्यां नमः ॐ सीं तर्जनीभ्यां नमः ॐ सूं मध्यमाभ्यां नमः ॐ सैं अनामिकाभ्यां नमः ॐ सौं कनिष्ठिकाभ्यां नमः ॐ सः करतलकरपृष्ठाभ्यां नमः ॐ सां हृदयाय नमः ॐ सीं शिरसे स्वाहा ॐ सूं शिखायै वषट् ॐ सैं कवचाय हुं ॐ सौं नेत्रत्रयाय वौषट् ॐ सः अस्त्राय फट् भूर्भुवः सुवरोमिति दिग्विमोकः